এবার দিল্লির বিস্ফোরণ কাণ্ডে যোগ মিলল রাজ্যের 3 জেলবন্দির। শুক্রবার গভীর রাত পর্যন্ত 3 জেলবন্দিকে জিজ্ঞাসাবাদ করেছে রাজ্য ও কেন্দ্রের গোয়েন্দারা। সোশ্যাল মিডিয়ায় ভারত বিরোধী প্রচারে লিপ্ত র্যাডিক্যাল গ্রুপগুলির উপর নজরদারি চালাতে গিয়ে 3 জনের হদিশ মিলেছে। গোয়েন্দা সূত্রে জানা গেছে তারা হলেন আলিপুর মহিলা কারাগারের বন্দী তানিয়া পারভিন, দমদম সেন্ট্রাল জেলের সৈয়দ এম ইদ্রিস ওরফে মুন্না এবং প্রেসিডেন্সি জেলের সাবির আহমেদ। তবে দিল্লি বিস্ফোরণ কাণ্ডে শনিবার বাংলা থেকে গোয়েন্দাদের হাতে আটক হন ডাক্তারি পড়ুয়া জানিসুর ওরফে নিসার আলম। তবে তাকে জিজ্ঞাসাবাদের 24 ঘন্টার মধ্যেই ছেড়ে দেওয়া হয়। তবে বাজেয়াপ্ত করা হয়েছে মোবাইল ফোন সহ অন্যান্য ইলেকট্রনিক ডিভাইস। रानीगंज शहर की लाइफलाइन एनएसबी रोड से सटे पॉश रेसिडेंशियल एरिया में श्रीजी बिल्डर्स एंड डेवलपर्स लेकर आया है श्रीजी टावर्स। श्री श्याम मंदिर एवं अमृत कुंज आश्रम के निकट सदानंद चक्रवर्ती लेन में खुले एवं सुनहरे वातावरण में बन रहा है श्रीजी टावर्स। आपके बजट में फिट होगा अत्याधुनिक सुविधाओं से लैस श्रीजी टावर्स की 2 and 3 BHK फ्लैट्स। श्रीजी टावर्स के ब्लॉक ए में 900 स्क्वायर फीट से लेकर 1200 स्क्वायर फीट और ब्लॉक बी में 1000 स्क्वायर फीट से लेकर 1300 स्क्वायर फीट के 2 and 3 BHK फ्लैट्स होंगे उपलब्ध। इस रेसिडेंशियल टावर में आपको मिलेगी 24 आवर पावर बैकअप और सिक्योरिटी की सुविधा। इसके अलावा कम्युनिटी हॉल, जिम्नेशियम, लिफ्ट और पार्किंग स्पेस की सुविधा होगी उपलब्ध। अब अपने घर का सपना होगा पूरा। अधिक जानकारी के लिए संपर्क करें 9614147280।